लोकसभा ने ऑनलाइन गेम दे नियम कायदे बनाने आह्ले विधेयक गी दित्ती मंजूरी। नौजवानें दी सुरक्षा लेई सूचना टेक्नोलाजी मंत्री अश्विनी वैष्णव होरें पेश कीता हा एह् बिल। गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज लोकसभा च पेश कीता जम्मू कश्मीर पुनर्गठन संशोधन प्रस्ताव। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सेंट्रल यूनिवर्सिटी कश्मीर च प्रशासनिक ब्लाक ते एम्फीथिएटर दा कीता उद्घाटन। ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें जिला कैपेक्स बजट, चुनां हल्का विकास फंड स्कीम ते कल्याण योजनाएं दा लैता जायजा। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। इलैक्ट्रानिक्स ते IT दे मंत्री अश्विनी वैष्णव होरें अज्ज लोकसभा च प्रमोशन ते रेगुलेशन ऑफ ऑनलाइन गेमिंग bill 2025 पेश कीता। एह् बिल ई-स्पोर्ट्स ते ऑनलाइन सोशल गेम्स गी बढ़ावा देग, जेल्लै कि नुकसान पजाने आह्ली ऑनलाइन मनी गेमिंग सेवा, उं'दी मशहूरी ते उं'दे कन्नै जुड़े दे माली लैन-देन गी रोकदा ऐ। इस बिल च ऑनलाइन गेमिंग अधिकारी दी नियुक्ति दा प्रावधान ऐ, जेह्ड़ा कि पालिसी दी मदाद गित्तै रणनीतिक विकास ते हर सैक्टर दे नियमित निरीक्षण दा समन्वय करोग। इस बिल च ऑनलाइन मनी गेमिंग गी चलाए जाने, जो इसी चलाने च मदाद करने पर पूरी चाल्ली प्रतिबंध लांदा ऐ। इस बिल च ऑनलाइन मनी गेमिंग कनून त्रोड़ने आह्लें गी 3 साल दी जेल जां 1 करोड़ रपेऽ दा जुर्माना जां फिर दवें स'जा दित्तियां जाई सकदियां न। विधेयक का अंग बना। माननीय मंत्री जी, ये प्रस्ताव करें कि विधेयक को पारित किया जाए। Honorable Speaker, sir, I rise to move that the bill be passed. प्रश्न ये है कि विधेयक को पारित किया जाए। जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें। मेरे विचार में निर्णय हाँ वालों के पक्ष हुआ, हाँ वालों के पक्ष हुआ, प्रस्ताव स्वीकृत हुआ, विधेयक पारित हुआ। केंद्रीय इलैक्ट्रानिक्स ते IT मंत्री अश्विनी वैष्णव होरें मीडिया कन्नै गल्लबात करदे होई प्रचार ते विनियम ऑनलाइन गेमिंग बिल 2025 गी, जेह्ड़ा अज्ज लोकसभा च पारित कीता गेआ, इक क्रांतिकारी बिल दस्सेआ। मंत्री होरें आखेआ जे लोकसभा ने इक ऐतिहासिक बिल पास कीता ऐ, जेह्ड़ा कि साढ़े युवाएं दा बचाव करोग ते ऑनलाइन गेमिंग शोबे दा संचारित विकास यकीनी बनाग। समाज में एक बहुत बड़ा क्रांतिकारी बिल पास किया है। आप सब जानते हैं कि online gaming, digital technology, digital की दुनिया का एक बहुत बड़ा सेक्टर है। इसमें तीन सब सेक्टर है, तीन सेगमेंट है। पहला सेगमेंट है जो ई-स्पोर्ट्स बहुत एक तेजी से उभरता हुआ है, ई-स्पोर्ट्स को लीगल रिकॉग्निशन मिलेगा। दूसरा सेगमेंट है ऑनलाइन सोशल गेम्स, जो कि साधारण तरीके पे बिना कोई मनी के खेला जाता है, जिसमें कोई शर्तें नहीं लगती, जिसमें कोई वेजर नहीं होता, जिसमें कोई स्टेक इस तरह से नहीं डाला जाता। वो एक साधारण तौर पे परिवार में बैठे हुए दोस्तों के साथ खेलने के गेम्स हैं, उनको भी सरकार प्रमोट करने का इस बिल में प्रोविजन रखी। और जो तीसरा सेगमेंट है, वो जो समाज के लिए बहुत एक बड़ी चिंता का कारण बन के उभरा है, online money games. Online money games के कारण लोगों में एडिक्शन हो रहा है, जगह-जगह से इस तरह की खबरें आती हैं। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज लोकसभा च संशोधन लेई त्रै संवैधानिक बिल पेश कीते। इंदे च इक बिल दा मकसद प्रधानमंत्री ते मुक्खमंत्री समेत उ'नें सभनें मंत्रियें गी हटाने दा सरिस्ता कीता गेदा ऐ, जेह्ड़े कुसै गंभीर अपराध कारण 30 जां एह्दे कोला मते ध्याड़े लेई हिरासत च रक्खे जंदे न। श्री शाह होरें केंद्र प्रशासित राज्यें ते जम्मू कश्मीर पुनर्गठन संशोधन लेई बी द'ऊं बक्खरे बिल लोकसभा च पेश कीते, जिंदे राहें जम्मू कश्मीर दे 2019 ब'रे आह्ले पुनर्गठन कानून च परतियै संशोधन करना ऐ। माननीय अध्यक्ष जी द्वारा नाम निर्दिष्ट किए जाने वाले इस सभा के 21 सदस्य और माननीय उपसभापति द्वारा नाम निर्दिष्ट किए जाने वाले राज्यसभा के 10 सदस्यों को मिलकर बनने वाली संयुक्त समिति को सौंपा जाए और अगले सदन के पहले दिन तक ये संयुक्त समिति रिपोर्ट प्रस्ताव करे, ऐसा मेरी दरखास्त है। प्रश्न ये है कि माननीय गृह मंत्री द्वारा प्रस्तुत प्रस्ताव स्वीकृत किया जाए। जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें। मेरे विचार में निर्णय हाँ लोगों के पक्ष में हुआ, हाँ वालों के पक्ष में प्रस्ताव स्वीकृत हुआ। संसद ने इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट संशोधन बिल 2025 पास करी दित्ता। राज्यसभा ने अज्ज इस बिल गी मंजूरी दित्ती। इस बिल उप्पर चर्चा दा जवाब दिंदे होई केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ जे नरेंद्र मोदी सरकार नमें संस्थान खोलने लेई वचनबद्ध ऐ ते ओह् देश दे विद्यार्थियें गी एह् मौका देना चांह्दी ऐ। उ'नें आखेआ जे सरकार इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट गी राश्ट्री म्हत्तव आह्ला सम्मान देना चांह्दी ऐ। मंत्री होरें इस गल्लै पर लोऽ पाई जे 2013 थमां पैह्ले आईआईएम्स च सिर्फ 3500 विद्यार्थी पढ़दे हे, जेल्लै कि 2024-25 ब'रे दरान एह् गिनतरी बधियै 9800 तोड़ी पुज्जी गेई ऐ। I think the ayes have it, the ayes have it, the ayes have it. Chairman महोदय, मैं आपके माध्यम से सदन को इस बिल को पारित करने के लिए अनुरोध करता हूं। Motion moved that the bill be passed. The question is that the bill be passed. Those in favor will please say aye. Those against, please say no. I think the ayes have it, the ayes have it, the ayes have it. The bill is passed. National democratic alliance दे उपराष्ट्रपति दे मेदवार सीपी राधाकृष्णन होरें अज्ज संसद भवन च अपना नामांकन दाखल कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह, राजनाथ सिंह, जेपी नड्डा, किरण रिजिजू ते एनडीए दे सहयोगी दलें दे नेता, जिंदे च एलजेपी दे चिराग पासवान, जेयूडी दे राजीव रंजन सिंह, एनसीपी दे प्रफुल्ल पटेल ते होर दूए नेता बी शामिल हे। उपराष्ट्रपति दे चुनाव लेई अपना नामांकन दाखल करने थमां पैह्ले सीपी राधाकृष्णन होरें संसद भवन परिसर च प्रेरणा स्थल जाइयै पुष्पांजलि दित्ती। इस जगह पर मन्ने परमन्ने दे नेताएं ते स्वतंत्रता सेनानियें दियां मूर्तियां बनाइयां गेदियां न। उपराष्ट्रपति दा चुनाव अगले म्हीने दी 9 तरीक गी होग। भारत ते चीन दौनें मुल्खें बश्कार सिद्धी ब्हाई उड़ान परतियै शुरू करने ते ब्हाई सेवा समझौते गी तौले खीरी रूप देने लेई राजी होई गे न। दौनें मुल्खें बश्कार एह् समझौता नमीं दिल्ली च चीन दे विदेश मंत्री वांग यी ते भारतीय विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर हुंदे बश्कार होई दी दपक्खी गल्लबात दे बाद कीता गेआ ऐ। भारत ने संयुक्त राष्ट्र परिषद च पाकिस्तान उप्पर एह् इल्जाम लांदे होई ओह्दी सख्त निंदेआ कीती ऐ जे उन्नै 1971 दी बंगलादेश मुक्ति जंग दौरान अपनाए दे यौन हिंसा दी अपनी माड़ी नीयत गी जारी रक्खे दा ऐ। परिषद च भारतीय मिशन दे स्थायी सदस्य एल्डोस मैथ्यू पनोस होरें आखेआ जे पाकिस्तान सेना दी तरफा 1971 च तकरीबन 4 लक्ख महिलाएं दे सामूहिक बलात्कार दी शर्मनाक घटना अत्याचार दा इक बड़ा माड़ा मिसाल ऐ ते इस चाल्ली दी घटना पाकिस्तान सेना ने अजें बी जारी रक्खी दियां न। कश्मीर बारै पाकिस्तान आसेआ बार-बार जिक्र कीते जाने दे परते च पनूज होरें इसी दोगलापन दसदे होई आखेआ जे इस्लामाबाद अपने आप गी मनुक्खी अधिकारें दे राखे दे तौर पर पेश करदा ऐ, जेल्लै कि उन्नै अल्पसंख्यकें उप्पर अत्याचार ते लिंग भेद आधारित हिंसा गी अजें बी जारी रक्खे दा ऐ। संयुक्त राष्ट्र दी रिपोर्ट दा हवाला दिंदे होई उ'नें पाकिस्तान च बाल विवाह, जबरी धर्म परिवर्तन ते बड्डे पैमाने पर होने आह्ली अपहरण दी घटनाएं गी बी उजागर कीता। And hypocrisy is self-evident. Mr. President, as I conclude, allow me to once again reaffirm India's unwavering commitment to root out sexual violence in armed conflict and support and assist survivors of such heinous crimes. I thank you, Mr. President. Lieutenant governor Manoj Sinha होरें कश्मीर दी सैंट्रल यूनिवर्सिटी च नमें बनाए गेदे प्रशासनिक ब्लाक ते एम्फीथिएटर दा अज्ज उद्घाटन कीता। इस मौके पर बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें विकसित भारत 2047 दा आकार तय करने च उच्च शिक्षा दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। उ'नें शिक्षकें ते विद्यार्थियें गी आग्रह कीता जे ओह् इस कम्मा च ज्ञान हासल करने, संवेदनशील सोच पैदा करने, नवाचार ते इक बरोबरी मनुक्खी संसाधन तैयार करने च अपना सक्रिय योगदान देन। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें इक उच्ची सतह दी मीटिंग दी प्रधानता कीती, जेह्दे च 2025-26 लेई जिला कैपेक्स बजट, हल्का विकास फंड स्कीम, राजस्व पैदा करने दी कोशश ते समाजिक कल्याण प्रोग्राम दे तैह्त माली समावेश दा जायजा लैता गेआ। जमीनी सतह पर विकास दा जोर दिंदे होई मुक्खमंत्री होरें समें सिर योजनाएं गी वरीयता दे आधार उप्पर लागू करने, स्थानीय स्तर उप्पर पैसा देने आह्ली धाराएं गी बधाने ते कल्याण योजनाएं गी प्रभावी ढंगा कन्नै लागू करने पर जोर दित्ता, तां जे एह् समें सिर लाभार्थियें तोड़ी पुज्जी सकन। सेह्त, मैडिकल शिक्षा, समाज कल्याण ते शिक्षा मंत्री सकीना इटू होरें आखेआ ऐ जे खोज कन्नै चलने आह्ली शिक्षा मौजूदा चुनौतियें गी हल करी सकदी ऐ ते इक ज्ञान आधारित समाज बनाई सकदी ऐ। मंत्री होरें एह् गल्ल जम्मू च अज्ज सरकारी गांधी मेमोरियल साइंस कालेज आसेआ आयोजित द'ऊं दिनें दी अंतर्राश्ट्री कांफ्रेंस राखी, जेह्दा विशे हा "Emerging Trends in Multidisciplinary Research"। मंत्री होरें नवाचार बधाने, अंतर विशे सैह्योग ते विद्यार्थियें ते खोज करने आह्लें बश्कार म्हत्तवपूर्ण सोच विकसित करने पर लोऽ पाई, तां जे भविष्य दी चुनौतियें लेई तैयार होई सकन। डोडा जिले च आयोजित होने आह्ली सालाना कैलाश यात्रा लेई अज्ज पारंपरिक पूजा अर्चना परैंत पवित्र छड़ी रवाना होई। किश्तवाड़ जिले च चिशोती थाह्रा उप्पर बद्दल फटने दी होई दी घटना ते डोडा जिला प्रशासन आसेआ खराब मौसम गी दिखदे होई लाई गेदी बंदिशें दे बावजूद ज्हारां बद्धे यात्रु छड़ी मुबारक कन्नै कैलाश सरोवर लेई रवाना होए। साबका उपमुख्यमंत्री ते भाजपा दे सीनियर नेता डाक्टर निर्मल सिंह होरें झंडी दस्सियै गाठा दे वासुकी नाग मंदर थमां इस यात्रा गी रवाना कीता। बाबा वासुकी नाग दे जयकारे लांदे ते भजन कीर्तन करदे होई जा करदे श्रद्धालुएं गी डोडा दे एसएसपी संदीप मेहता, भद्रवाह दे एसपी विनोद शर्मा, सनातन धर्म सभा दे प्रधान सतीश कोतवाल ते होर सैकड़ां बद्धे लोकें अपनी शुभकामनाएं कन्नै यात्रा पर रवाना कीता। एह् यात्रा हयान थाह्रा पर रातीं विश्राम करने परैंत 22 अगस्त गी कैलाश कुंड पुज्जोग, जित्थै पवित्र स्नान दे कन्नै एह् यात्रा संपन्न होई जाग। जाने चली गई। उसके बाद लगता था कि लोगों में उत्साह जो है कम होगा, लेकिन जिस प्रकार का उत्साह यहाँ पर है, क्योंकि लोगों में जो अपने धर्म के लिए अपनी जो उनकी आस्था, उनके लिए जो जज्बा है, उसके आगे जो है कुछ भी आ जाए, वो रुकते नहीं है। सिक्योरिटी पॉइंट ऑफ व्यू से पूरे ट्रैक को हमने जो है वो सेंसिटाइज किया हुआ है और हर एक पड़ाव में जहाँ पे लंगर पॉइंट्स हैं या यहाँ पे रुकने के स्थान हैं, वहाँ पे पुख्ता सिक्योरिटी के इंतजाम किए गए हैं। हाल ही में मचेल माता यात्रा मार्ग पर बादल फटने के कारण हुई भारी तबाही और लगातार चल रहे खराब मौसम के बावजूद प्राचीन सभ्यता के प्रतीक इस कठिन तीर्थ यात्रा में नाग भक्तों को भाग लेने के लिए उत्साह, श्रद्धा और आस्था की कहानी आप बयान कर रहा है। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह के कलीनाग से ताहिर नदीम खान यूसुफजई। रियासी दे युवाएं गी सशक्त बनाने दी दिशा च इक होर गैं चुकदे होई मिशन युवा तैह्त स्थानीय युवाएं लेई होर रोजगार दे मौके विकसित होङन। इस गैं तैह्त लोकें व्यापारिक विकास यूनिट ते बिजनेस हेल्प डेस्क तैह्त 18 नशस्तियां दित्तियां जाङन। एह् गैं जिले दे युवाएं गी अपनी योग्यता ते कौशल दस्सने ते देश दा निर्माण करने लेई मंच मुहैया कराग। रियासी रोजगार विभाग दे डिप्टी डायरेक्टर एनी वैद होरें मिशन युवा पर लोऽ पाई ते आखेआ जे एह् भर्ती करने आह्लें ते भर्ती होने आह्लें बश्कार फासले गी दूर करोग। डिस्ट्रिक्ट में कुछ रिक्रूटमेंट्स हो रही हैं, उसी के तहत रियासी में भी अंडर मिशन युवा एसबीडीयू और बीएचडी लेवल पे रिक्रूटमेंट हो रही है। तो इसमें टोटल 18 पोस्ट्स के लिए, कॉन्ट्रैक्चुअल पोस्ट्स के लिए रिक्रूटमेंट की जा रही है, जो मिशन युवा के तहत किया जा रहा है। मिनिमम आपको 60% ग्रेजुएशन में मार्क्स चाहिए और आपकी जो ग्रेजुएशन स्ट्रीम रहेगी वो फाइनेंस, मैनेजमेंट, बिजनेस एडमिनिस्ट्रेशन या सीए हैं आप, तो जो कॉमर्स की स्ट्रीम्स रहती हैं, अगर आपने उनमें पढ़ाई की है तो आप इन पोस्ट के लिए एलिजिबल हैं। रिक्रूटमेंट का जो चल रहा है, इसमें 18 पोस्ट के लिए आप, 26 अगस्त तक लास्ट डेट है, आप इसके लिए अप्लाई कर सकते हैं। मेक श्योर करें कि आप ज्यादा से ज्यादा लोग इसमें अप्लाई करें, इसके बारे में लोगों तक इंफॉर्मेशन पहुंचाएं, ताकि जो यंग या जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज साबका प्रधानमंत्री राजीव गांधी हुंदी 81मीं जयंती पर उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। ओह् 1984 च अपनी माता ते उस मौके दी प्रधानमंत्री इंदिरा गांधी हुंदी हत्या दे बाद 1999 तोड़ी भारत दे प्रधानमंत्री रेह्। 40 ब'रें दी बरेसू च प्रधानमंत्री दा औह्दा सांभने आह्ले ओह् भारती इतिहास च सभनें कोला युवा प्रधानमंत्री हे। श्री मोदी होरें अपने इक सोशल मीडिया पोस्ट च लिखेआ जे श्री राजीव गांधी हुंदी जयंती उप्पर में उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट करना। राजीव गांधी होरें 1999 दे आम चुनाएं तोड़ी मुल्खा दी अगुवाई कीती ते ओह्दे बाद ओह् लोकसभा च विरोधी धड़े दे नेता रेह्। दिसंबर 1990 च उ'नें इस्तीफा देई दित्ता ते एह्दे 6 म्हीने बाद गै इक आतंकी हमले च उंदी हत्या करी दित्ती गेई। राश्ट्री शिक्षा खोज ते सिखलाई काउंसिल यानी कि एनसीईआरटी आसेआ सिंदूर अभियान गी इक सैनिक सफलता, टेक्नोलॉजिकल उपलब्धि ते इक सियासी संदेश दसदे होई शिक्षा लेई नमीं प्रणाली शुरू कीती ऐ। मिडल ते सकैंडरी स्कूल दे विद्यार्थियें लेई शुरू कीती गेदी इस प्रणाली च नश्ट कीते गेदे पाकिस्तानी ड्रोन दियां तस्वीरां, पाकिस्तान ते मकबूजा जम्मू कश्मीर च मौजूद आतंकी कैंपें पर सटीक तरीके कन्नै हमले करने बारै नक्शे ते रक्षा क्षेत्र च मेक इन इंडिया गी उजागर कीता गेदा ऐ। इस प्रणाली च विद्यार्थियें ते अध्यापकें बश्कार गल्लबात दे तरीके एह् व्याख्यान कीती गेदी ऐ जे जम्मू कश्मीर च 2025 ब'रे दे मई म्हीने च होए दे आतंकी हमले परैंत किस तरीके भारत ने इक फैसलाकुन मुहिम शुरू कीती ही। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।